हाँ, एमन सब करजा बोहात हे मोला। हाँ, अब एमन ला फेर बलाए लागे, अभी देवी भागवत के कथा होही चैत नवरात्रि में। हाँ, साल भर में नवे दिन रथों घर में मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल भर हे ना, त साल भर में नवे दिन घर में, हाँ, मोर रुकना होथे। अब उही नवे दिन के साधन हे मोर। माता जी, दुर्गा जी के मंदिर हे, शिव जी के, हनुमान जी के, अउ ओकरे सेवा करत जीवन पहात हे, हे नी? तो देवी भागवत के कथा अभी नवरात्रि में होही, अउ सब ला झारा झारा नेवता हे, निमंत्रण तो आबे करही आश्रम में। ये दी स्कूल में, हाँ, स्कूल में ही सबो ल मिल जाही, अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब उही सब ला नेवता, हाँ, आहू दाई ददा हो, सब भगवान के कृपा। अउ जतका आ जाए, पर साल तो 9 दिन ले मेला लगे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर गुरु जी के यज्ञ रहिस हे, रामचरित मानस यज्ञ, सब संत महात्मा मन के आगमन, हे नी? अउ कृपा, अयोध्या, काशी, बनारस से सब संत मन फेर आगमन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो ये साल देवी भागवत के कथा हे माता जी के दरबार में, तो बिल्कुल आप मन ला आना हे। हाँ, अब भूत परेत धर रथे तहू मन आहू, उहाँ बरसथे उतर जथे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यूट्यूब में सब देखत रथा, हे नी? हे जगह होय होय। आजकल जवान जवान लड़की मन ला देवी देवता अइसन नहीं हे। वो चीज हे, कोई गाना गा दिही तान आ जाही, अइसन बात नहीं। वो सब बिगड़े हुए स्थिति हे, अउ वो स्थिति मन सब बन जाथे। कृपा हे ओकर माता जी के, सब सुधरही ओकर शरण में त आके देखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा बलाए लगे, विश्वकर्मा कथे हर हर महादेव। आव, आव विश्वकर्मा, काबर बलाए हव प्रभु? कहे लगे, जा पार्वती कर जा, उही बताही। विश्वकर्मा पार्वती माता कर पहुंच गे। प्रणाम माता जी। कथे, खुश रह बेटा, काबर बलाए? देखत तो हस रे, येला ठंडा लागे, घाम लागे, प्यास लागे, ये बर रुख के खाल्हे में बइठे रथे। अब मैं बड़े घर के बेटी हूँ, राजा के बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम नारी जात कइसे समय बितात हन, तेला हम जानबो। एक ठन तो रंधनी खोली बना दे गा। विश्वकर्मा कहे लगे, हे भगवान, ये जगत माता हे, अउ जगत माता कहाथे महल बनाए बर, का के महल बनाओं? त गा, ईंटा के बनाओं धुन पथरा के, ईंटा के बनाओं धुन पथरा के, माटी के बनाओं धुन चूना के, माटी के बनाओं धुन चूना के, सोना सोना के महल बना दों, देखे ला पड़ही ना, अजी सुंदर भवन बना दूं ना। अजी सुंदर भवन बना दूं ना। ये दे सुंदर भवन बना दूं ना। ये दे सुंदर भवन बना दूं ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विश्वकर्मा भवन बनाए लगे, सोन के भवन। ओला लेबर के जरूरत हे, न छड़ के, न सीमेंट के, न ईंटा के। हाथ ल अइसे करी, ददा, एक दो त्री, 50 दो मेरी कही, कइसे? एती ल देखना हो। त समझबे, अइसे करथे देवता मन, इहाँ ल फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे, अंधियार में एको कनी दिखतिस गा। त महल बन गे सोने सोन के भवन, गैस सिलेंडर फिटिंग पूरा। देखिस खुश हो गे, आई, आई, जाके देखथे आई, त चूल्हा चुकी बेटा नी बने वो चूल्हा, आगी बारबे सोन पिघल जाही। सोन के भवन ए, भवन ह सोन के बने हे, नानमुन तृष्णा हे गा। हाँ, माता पार्वती के तृष्णा बढ़ गे आई, त इहिचे थोरे सुतबो परबो बेटा, रांधबो गढ़बो तिहाँ, बेडरूम बना दे किहिस, बड़े जान बेडरूम बना दिस। अउ दुई दुआ थोरे रबो गा, लोग लइका ही तेकर बर बना, उंकर बर बनाई। भूत परेत मन आथे गा, वहाँ शिवरात्रि बर वहाँ तरिया पार में सुते रथे बिचारा मन, उंकर बर हाल बना दे, बड़े जान हाल बनाइस। देवता मन बर आसन वाला बना, नंदी बर तरी म बना दे काला माला, बघवा अउ नंदी रही, अउ सांप मन बर ऊपर में बना, रोगहा मन जेती पाथे तेती रेंगथे कि वो भिंभोरा म ऊपर में रहे। माता हे ना, वो सबके व्यवस्था करत। त अउ सोने सोन के भवन भई, अतकी बर सोन बर तो वहाँ मर्डर होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, नानचन सोन खिनवा पहिर रही, त माता मन आन दिन अइसे मुंह ढांकही, अइसे, अइसे, गप गप ले, अउ खिनवा पहिरही ते दिन अइसे कर, अइसे, एला देखे हमर गांव में, तुमन ल नी कहंव दाई हो, वहाँ हमर डहार कहा, अइसे करथे, अइसे। एला अउ देखही दाई कहे, पानी जाही त हलाथे एला अइसे, मुड़ी ला हालही कहे। हाँ, हमर गांव देखे हन तेला कहत भाई। हाँ, मैं बइठे रहिथों, देखत रहिथों, हाँ, हाँ। ये नावा ले हे तेकरे सेती हालत हे एकर झुमका ह का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतकी बड़ खिनवा बर सोन के हार बर तो मर्डर होत हे, अउ सोने सोन के भवन बन गे ता। पार्वती के मन आनंद हे। विश्वकर्मा कथे, ले बेटा अब जा। विश्वकर्मा चल दिस अउ पार्वती शिव जी कर दौड़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ करा, धागा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। सब ला ताली बजाना, अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे। जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात। तागा। सम्मार के दिन इतना दिया बरथे, हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज काम नी रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस ओ। कइसे? कम से कम पशु झलोक माथा टेकथे, अउ तुमन उपास हो, के सम्मार हो गया? हे नहीं, पांच सम्मार होगे दीदी, अउ पशु ह सुधरेच नहीं। ये धर्म काम होथे तेहा केवल ये आश्रमे वाला मन करवाथे, तिकरेच बर ए का? कइसे? धुन गांव बर ए, ये विश्व बर ए। जियत हन तहू मन तरबो, अउ मर गे तहू तर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ये कथा का आयोजन हो हे रे भाई। हाँ, धर्म काम करथो ना, वो विश्व कल्याण बर ए। घर में एक झन उपास हे, त कम से कम सहयोग करो, बाधा मत पड़ो। हाँ, काकरो घर ददा मन बने उपास धास वाला हे, त दई मन खबड़ी हे। आज उपास रबो वो कथे, ते मरत रह, हमर लांघन नी रहन। यहाँ कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही अजरहा। गड़बड़ हे गा। आज करवा चौथ हो, अउ तोर आरती उतारहूं, जल्दी आबे। हव जरूर कही। अउ छन्नी मन्नी धर के ते छत में चघबे, ओतकी जुवार वो भट्ठी में परे रहे। त तोर करवा चौथ पूरा होथे का कथों मैं? कर्म ल अच्छा बना के रखव। कम से कम एक झन उपास हे, त बाधा मत पड़, कम से कम, हे नी, अनिष्ट काम तो मत करव। ये त्योहार बहार ल काबर बनाए हे, परंपरा ल, हमर सियान मन संस्कृति ल आगे बढ़ाए बर, हमर संस्कार बने, ओकरे बर तिहार मानथन। पहिली हरेली बार, हे नी, छेरछेरा बार, कइसे? त्योहार मनान होली बर त रोटी पीठा रांधन, हे नी, गली गली में रेंगते त रोटी पीठा के सुगंध मिले। बरा चना ले करे बरा ए बइहा, सोहारी अइरसा, कोनो देख डारे तहन बाबू रोटी खाबे तहन जाबे। बिल्कुल काकरो घर ले वो प्रसाद ल पातेन तब जातेन। अउ अभी बने आदमी ते तिहार बिहार के गली में रेंगे नी सका। काबर? वो तो शराबी, हाँ, जुआरी के गली। कइसे? अउ गली में रेंगबे त रोटी पीठा के सुगंध नी मिले, त कइसे? वो बॉयलर कुकरी के सुगंध मिलथे। बने आदमी मत जा तिहार बिहार बर, बड़ा कंझट होगे। हे? आजकल हमन देखावटी करत हन, अतका बड़ बड़ मूर्ति बइठारथन, हिंदू मन भ्रष्ट हन, मैं बता देत। दूसरा मन सब आगे बढ़ जात, एकरे सेती हाँसथे हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव। ओमन ल देखे हे? भट्ठी में लाइन लगा, मुसलमान मन ला, ईसाई मन ला, जतका पाबे त हमरे, अउ छत्तीसगढ़ में अतका शराब बिक्री होथे कथे, ते कोई राज्य में नहीं होय कहे नहीं। धर्म काम भी अब्बड़ होथे, जतका राम कथा, भागवत, कीर्तन, शिव पुराण होथे ना छत्तीसगढ़ में, ततका दूसरा प्रांत में नहीं होय। अच्छा बात ला झलोक बोलहूं, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन जतका बॉयलर कुकरी अउ जतका शराब खपत होथे नी, ततका दूसरा देश में, हाँ, दूसरा राज्य में नहीं होय कहे ना। यहू बात। त भाई वो चीज ला कम करन, हे नी, गलत ला कम कर सकथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन कथा सुनाथन, रात दिन भगवान के दरबार, हाँ, के बात सुनाथन, लेकिन समझ काबर नहीं आत? बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। नारा लगाना बंद कर दो। हाँ, जय श्री राम, हम शराब बंद कर दे, ते बंद कर, ओला बंद करे के जरूरत नहीं, ते बंद कर दादा। कइसे? जय श्री राम, जय श्री राम, हम लोग शराबबंदी कर देंगे, कहि कहाथे, अउ सांझ कन अपने जमाथे। त तोर बचन में कोनो दम हे का, बता? नारा लगइया बहुत देख डारेन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम सुधरेंगे, ये सुधरेगा। तिही नी सुधरे त दूसरा ल कइसे सुधारबे? अउ तोर बानी में वजन कइसे आही? बात आदमी नी माने तेकर कारण का हे जानथस? तोर चाल में कीरा परत हे त तोर बात ल कोन मानही बता? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात काबर ओकर सम्मान होथे आज? वो दे उंकर मन के। कर्म अच्छा रही तब तो होथे, मइनसे तो उहीच मन हरे का, लेकिन कर्म ल अइसे बना दीन त देवता बन गे। वो बीत गे तब ले ओकर नाम से दिया जलाथन, हे नी? अउ ओकर पद चिन्ह म चलत हन, मइनसे तो ओहू हरे। अब आजकल आदमी एक कनी, हाँ, पद पागे नहीं तहन बड़ा गड़बड़ हो जाथे। हाँ, गड़बड़ नहीं करना हे भाई, हम सुधर जान, हम लेबेच नहीं करबो त हमर कर ओकर वैल्यू खतम होगे ना। भाई, हम ही शराब नहीं पीबो त कोन लिही हमर घर में, तेला बता। अब हम ही लेवइया हन त बिक्री करने वाला तोर सन में पांच झन ल अउ लेगबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते सुधर जा भइया। हाँ, वो चारों जुग में बंद नहीं होय, वो तो 14 रत्न में एक ठन रत्न हे वो। मैं साफ बतात हों, कोनो नहीं बताय, तेला बतात हों। हे नी, 14 रत्न निकले हे ना, तेमे मंदिरा घलोक निकले हे। हाँ, ये चारों जुग में समाप्त नहीं होय, सतजुग, द्वापर, त्रेता, कलजुग। हाँ, अब कलजुग में उही निवास हे कलजुग के, तब वो चीज ल छोड़ देते हे। वो नी रिहिस सतजुग में अइसन बात नी रिहिस हे, वहू समय में रिहिस हे, लेकिन ओकर अनुसरण ज्यादा नी करिन, ते आदमी बांच गे। सतजुग रिहिस, कलजुग में अतका झपा गे, त उही ह शराब पीही, ते चोरी करही, डकैती करही, कई प्रकार के अनर्गल काम करही। आज रोज पेपर में देखो, जवान जवान लइका मन गंजेड़ी हो गे, जवान जवान लइका मन शराबी हो गे। हे नी, स्वच्छता ल अपनाव। केवल, हे नी, घरे के साफ सफाई, अउ हमन साफ सफाई कते राखत हन, केवल सेप्टिक ल बस। तहन ये डहर बरसात हे, मैं बता देत हंव। तोर चाल में कीरा परत हे, सेप्टिक ल धोए ल का होही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन कर्जा मरत हन आजकल दूसरा के देखौटी में, हमन पीछे हन तेकर कारण हे। अभी मैं घर बनाएंव गा त सेप्टिक बाथरूम बर सीट ले बर गेंव। अउ गेंव तहन देखइस महाराज आहे, सीट एक अतका के, ये 8000 के किहिस, मैं 8000 के ल का करूं भइया? 8000 के थारी में खान नहीं हे, अउ 8000 के में बने कहात हंव मैं। अरे जेमे जीवन चलत हे, वो भोजन ल पाए बिना हमर जीवन नहीं चले। त 8000 के थारी में हम भोजन नहीं पान, अब 8000 के सीट में उहां गलत चीज। ये ला गौर करो, भोरहा मत। आजकल आदमी घर कुरिया वो बेडरूम भले बस्सात रहे, लेकिन सेप्टिक ला अइसे चमकही टाइल्स लगही। हाँ, उहां पूजा करबे, अजरही नहीं तो तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्जा मार। अच्छा, मैं मत बनाव कहिके नहीं कहत हों गा, लेकिन तोर हैसियत हे ना, तेकर हिसाब से बना। कर्जा त मत कर, उंकर घर उसने बनाय त हमू मन बनाबो, भाई ओकर आवक हे, कमात हे, ओकर घर दू पैसा के आवक हे, त उसने बने, तोर स्थिति तेकर हिसाब से बना, हे नी? त हमन आजकल कर्जा म मर जात हन। हाँ, लोन उठा ले, होम लोन। हाँ, मरत ले छूटबे ते, कर्जा छूटई मर गे ते, का मतलब हे तोर जीवन से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन ल अइसे बना के रखा, हे नी? तो भगवान के चरण में बंधे रहे, परिवार सुखी रहे, स्वच्छता ल अपनाव जीवन में। केवल कचरा काली ल बहारे ल कुछ नहीं होय भइया। जीवन में कई ठन कचरा हे, काम, क्रोध, मद, लोभ, ईर्ष्या, द्वेष। हाँ, सब ल साफ करना पड़ी। वातावरण ल शुद्ध बनाव, गांव ल अच्छा बनाव, निर्मल ग्राम बना दो, नशा मुक्ति हो जाव, तब जीवन सार्थक होय। तब जीवन हे तेरे हवाले मुरलिया वाले। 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 ओ मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हाँ, मुरलिया। काकरो घर वाला के नाम मुराली हे वो? त कानी भजो दाई हो, भगवान के नाम। जीवन हे तेरे हवाले मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले मुरलिया वाले। हम कठपुतली हैं तेरे हाथों के। हम कठपुतली हैं। बोले लागही का? कई झन मने हमला का करना हे दई, आय ते भजे के सही। हाँ हो, समझ गे मोला कहाथे के गब्बर जुआन से कर रहिस हो, वो जान डारिस हो। जीवन हे तेरे हवाले मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले मुरलिया वाले। हम कठपुतली हैं तेरे हाथों के। हम कठपुतली हैं तेरे हाथों के। चाहे जैसा नचाले मुरलिया वाले। चाहे जैसे नचाले मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले मुरलिया वाले। भगवान के चरण कमल में द्रव्य दान। पूनम प्रजापति 101 रुपया लखौली से द्रव्य दान अर्पण करे हे। हीरामन साहू सरपंच, मोहन साहू उप सरपंच और रत्थू साहू अध्यक्ष ग्राम विकास समिति, संतराम साहू जी उपाध्यक्ष ग्राम विकास समिति, इंकर ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मदन धीवर, बिसेन धीवर और नरिनी धीवर परिवार के ओर से 300 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रीतम धीवर वार्ड क्रमांक 8 से 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घनश्याम पारधी 100 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। स्वर्गीय देख तो का नाम। हाँ, भगवान के चरण कमल में वेदांत प्रकाश प्रजापति लखौली से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। बाबूलाल बंजारी 51 रुपया, दीपांशी धीवर, रक्षक धीवर 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। ऑक्टो प्लेयर, पेट प्लेयर प्रेमलाल साहू बोरिस से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उमा शंकर 50 रुपया, दिव्यांशु 20 रुपया, लक्ष्मी पूजा, हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। किशन यादव ग्राम जरौद वाले के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, देवकरण यादव, स्वर्गीय देवकरण यादव, स्वर्गीय डॉक्टर हरि यादव, 100 रुपये द्रव्य दान अर्पण बगतरा से। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। सुंदर विश्वकर्मा महाराज महल बना दिस, महल बना के चले लग गे। पार्वती मैया शिव जी कर पहुंचे लग गे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर पहुंच गे भोलेनाथ, कथे काय पार्वती, महल बन गे? तब बन गे त हांड़ी तौली नइ लेगस ओ, रांध-गांध, कइसे गोठियाथस मालिक? एक ठन छितका कुरिया ल बनाथे त उही त एक ठन नरिहर फोड़थे। हे नी, त उद्घाटन नी करवा देस वो। शिव जी कथे का उद्घाटन? सत्यनारायण के कथा करवा दे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सत्यनारायण के कथा किही तब शिव जी कहे लगे, देख रे सेती केहेंव मैं, अब दू चार पइसा बोल बम में चढ़े तहू सिराबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कथा पढ़े बर कते पंडित बने हे जी? वीरभद्र कथे, एके झन प्रकांड पंडित हे महाराज। कोन? अजी लंकापति रावण, लंकापति रावण, प्रकांड पंडित भैया। प्रकांड पंडित भैया। कथा पढ़ने को।